प्रोग्राम ॿियो टाइम सां गॾु गुलाम सिंह ख्वाजा ऐं असां अॼु मौजूदु आहियूं सजावल ज़िले में। हीउ ज़िलो जेको ठहींदे लॻभॻि 2 साल खां वधीक अर्सो गुज़री चुको आहे। हिन में कंहिं क़िस्म जी का डेवलपमेंट न थी आहे, न ई अञा ताईं मजमूई तौर ते कंहिं क़िस्म जूं ऑफिसूं इस्टेब्लिश थी सघियूं आहिनि। ताज़ो ई डिप्टी कमिश्नर सजावल जी मुक़ररी खां पोइ पाकिस्तान पीपल पार्टी ऐं हितां जी ब्यूरोक्रेसी में थियल इख़्तिलाफ़नि जे नतीजे में केतिरा ई प्रोजेक्ट्स रुकियल आहिनि। न फ़क़ति इहो पर जेके सजावल ज़िले सां लाॻापियल जेके TMAs आहिनि, TMA सजावल, TMA शाहबंदर, TMA जाती ऐं TMA चूअर जमाली, उनजा फंड पिणु मुक़ररु थियल आहिनि। आम राय इहा आहे त हितां जेका पॉलिटिकल जेके सियासी क़यादत आहे पाकिस्तान पीपल पार्टी जी, उन में अंदरूनी तौर ते इख़्तिलाफ़ आहिनि। इख़्तिलाफ़नि जे नतीजे में पिणु पाकिस्तान पीपल पार्टी जी जेके तनज़ीम आहे उन में अंदरूनी तौर ते खोड़ सारा इख़्तिलाफ़ आहिनि, जंहिंजे नतीजे में हितां जी जेका मक़ामी तौर ते जेके प्रोजेक्ट शुरू थियणा हुआ उहे बि न थी सघिया आहिनि ऐं हिक ॿिए जी टंगू छिकण वारी रस्म जो कमु जारी आहे। असां अॼु ॻाल्हि ॿोल कंदासीं सजावल ज़िले सां तालुक़ु रखंदड़ पाकिस्तान पीपल पार्टी शहीद भुट्टो ग्रुप जे सीनियर मरकज़ी अॻवान साईं यूनुस भान सां। साईं तव्हां ॿुधायो त सजावल ज़िलो ठहींदे 2 साल खां वधीक अर्सो गुज़री चुको आहे ऐं ताज़ो जेको हिकिड़ी सियासी धुर आहे उन विच में मक़ामी ब्यूरोक्रेसी में जेका छिकताण आहे उन नतीजे में कम मुतासिर थिया आहिनि। तव्हां छा चवंदा? हुन में ॻाल्हि इहा आहे त सुजावल जी ज़िलो थियो, उन खां पोइ हिते कंहिं क़िस्म जो तरक़ियाती कमु कोन्हे, न ड्रेनेज, न रोड, न रस्ता, करप्शन इंतिहा जी आहे। अॻे शौकत जोखियो साहब खे ॾोरा ॾिनो त बाबा खाई वियो, हालांकि उन खाधा कोन, वापसि गवर्नमेंट पैसा न गवर्नमेंट वापसि पैसा वठी वई। हींअर अमीर मोमिन आयो, अञा ताईं कुझु कोन पियो थिए। बाबा करप्शन खां बचायूं था। हिकिड़ी ॻाल्हि ॾाढी सुठी थी आहे त हिते असांजे नौकिरी जे सिलसिले में ज़िले सुजावल खे प्रायोरिटी ॾिनी वई आहे ऐं इहो हक़ बि असांजो आहे, असांखे ॾिनो वञे। जेकर हिते धारी ज़िलनि जा माण्हू ईंदासीं एहतियात कंदासीं। उनखां अलावा हिते इंक्रोचमेंट जेकी थी आहे उन में 2 खाई थी आहे। ग़रीब मुतासिर थिया, वॾो माण्हू मुतासिर कोन थिया। वाटर सप्लाई आहे सुजावल जी सॼी इंक्रोचमेंट थी पिया, गैर क़ानूनी अलाटमेंट वञनि, का बि कंहिं क़िस्म जी जेको आहे सो उन में इंक्रोचमेंट कोन पई हटाई वञे। नंढे पैमाने ते मुतासिर माण्हू थिया, वॾे पाण सेठियूं बिरादरी जा कोन थिया आहिनि। असीं चवंदा इंक्रोचमेंट हटाइजे, शहर खे सुहिणो कजे, त उनजे लाइ अखियूं बराबरि हुअणु घुरिजनि। बाक़ी ग़रीब माण्हू मुतासिर थिए, वॾो माण्हू न थिए, इहो मुनासिबु कोन्हे। स्कूलनि जी हालत छा आहे त स्कूलनि में ॿार स्कूल बंदि आहिनि। DC या कामरा जेके कंहिं बि लेवल में उनखे तवजो नथा ॾियनि ऐं उहे जेको आहे सो स्कूलनि में फर्नीचर कोन्हे, घणो करे स्कूल बंदि आहिनि। स्कूलनि में बि जेको आहे सो कंहिं क़िस्म जी हुते ज़िले इंतिज़ामिया तरफ़ां का मूवमेंट कोन्हे। असीं इहो मुतालबो था करियूं त ज़िलो ठहण खां पोइ 42 डिपार्टमेंट मां केरु थिया आहिनि सवाइ SPDC खे। हिते एजुकेशन कोन्हे, सेशन कोर्ट कोन्हे ऐं हिते जेको सो ट्रेज़री कोन्हे, ॿिया डिपार्टमेंट सभु हिते कोन्हे। आख़िर हिन ज़िले ठहण मां फ़ाइदो आवाम खे मिलियो कहिड़ो? गवर्नमेंट ड्रामो करे बि उनखां पोइ जेके पैसा आहिनि उन में बंदरबाड़ लॻी पई आहे, वेड़ लॻी पिया हुआ, बचाया आहिनि, बचाए तरक़ियाती कमु करे, उहा शइ कोन थी नज़र अचे। बाक़ी सिर्फ़ु मार्कूं वधाइण लाइ आवाम खे लेखा ऐं कूड़ ठगी बदमाशी ते जेके से तरीक़ा अपनाए था वञनि, माण्हू बर्दाश्त कोन कंदा। माण्हुनि खे हक़ु पंहिंजो ॾिनो वञे। ज़िले जेके नौकिरियुनि में सिलसिले में सुजावल ज़िले जा जेके भर्ती थिया इहो असांजो हक़ु आहे, उहो मिलणु घुरिजे, पर उन में मेरिट खे नज़रअंदाज़ न करणु घुरिजे। ऐं उनखां अलावा 12 ज़िलनि जूं असांजे सुजावल ज़िले में भर्ती न थियणु घुरिजे। जेकॾहिं थी त उन लाइ हिकिड़ी ख़बर पई आहे त के ट्रांसफ़र थी आया आहिनि, के थिया आहिनि उनजे, त उनजे लाइ असीं भरपूर एहतियात कंदासीं। असीं चाहियूं था त जेके बि सुजावल हिकिड़ो ज़िलो आहे, असांजो पुराणियूं बुनियादियूं केतिरनि सालनि खां मुतालबो हो, उनखे पाए तकमील ते पहुचाइण लाइ गवर्नमेंट अञा ताईं कुझु कोन कयो आहे। पैसा करप्शन बि थिए, गवर्नमेंट का इंक्वायरी कोन थिए। माण्हू जो एहतियात थिया, माण्हू ॻाल्हियूं कयूं ऐं टाउन कमेटी में जेको आहे सो तक़रीबन 40, 50, 15, 20 सालनि खां माण्हू जेके कचा आहिनि उनखे पको कोन थो कयो वञे। जॾहिं त सुजावल जी 10,000 जी आबादी हुई तॾहिं इहे जेको सो टाउन कमेटी हुई, पर उनखां वधीक वधियो आहे। 1.5 जी आबादी थिया, पर का बि इम्प्रूवमेंट कोन्हे। असीं न रोड, न रस्ता, न ड्रेनेज उखाड़े छॾियो, सॼो शहर असांजो गंदो लॻो पिया ऐं इंतिज़ामिया ख़ामोश तमाश बि न, मार्कूं वधाइण में लॻी पिया। असीं चाहियूं था त इहा शइ बंदि थियणु घुरिजे। सुजावल वारनि खे जंहिंजो हक़ु बुनियादी आहे, सफ़ाई, ड्रेनेज, स्कूल ऐं पंहिंजो कॉलेजनि में ॿियो जेको कुझु आहे उहो असांखे पंहिंजो बुनियादी पूरो हक़ु ॾिनो वञे।
त महिरबानी थींदी। सियासी दौर जी हिकिड़ी अॻुवाण आहे उन इल्ज़ाम हुयो त जाली ऑर्डर कया विया आहिनि तव्हांजे ख़्याल में हिन क़िस्म जी प्रैक्टिस में ब्यूरोक्रेसी मुलवस आहे? न जाली ऑर्डर थिया आहिनि उन्हनि सुबुह था उहो माण्हुनि खे ॿुधाइनि ऐं उन गवर्नमेंट जा माण्हू डंडो खणी उनखे ख़तमु कराइनि। बाक़ी घोड़ा करण सां फ़ाइदो जॾहिं गवर्नमेंट उन्हनि जी आहे त हू पावर में रही करे आवाम जे हक़ लाइ तहफ़ुज़ कनि। बाक़ी ख़ाली ड्रामेबाज़ी इहा शइ नथी लॻे ऐं अमली तौर ते मैदान में लही करे उहो कमु कनि त बहितरु थींदो। असां ॻाल्हि ॿोल कंदासीं तव्हांजे न फ़क़ति मक़ामी क़यादत सां पर तव्हांखे हुनखे पहिरीं ॾेखारियूं था त जेका हिन ज़िले में इख़्तिलाफ़ हलनि पिया उन हवाले खां इल्ज़ाम जी ज़दे ठाहियल हितां जे पाकिस्तान पीपल पार्टी सजावल ज़िले जे सदर अरबाब वदी सां अचो ॾिसूं छा चयो। ऐं हीअ आऊं पार्टी जो फ़र्ज़ु आहे ज़ाहिर आहे उहा साज़िश पार्टी लाइ ई आहे। जेकॾहिं न त कंहिंखे बि शिकायत आहे त घर जे अंदरि CM सां या अदी फरियाद सां मुलाक़ात करे उन शिकायत जो अज़ालो कराए सघिजे थो। पर मूं तव्हांखे ॿुधायो त इहा साज़िश जेका आहे उन में मुनाफ़क़त डिप्टी कमिश्नर सिजावल जी आहे जंहिं इहो ग़लति बयानी खां कमु वठी ऐं इहो कमु कयो आहे छाकाणि हुन जेको गुनाह कयो आहे उहो गुनाह खे लिकाइण ख़ातिर हुन इहे सभु शयूं कयूं। हा नौकरियूं मूंखे मिलियूं आहिनि पर मूंखे नौकरियूं जेके पीपुल्स पार्टी जी तनज़ीम जे नाले सां ॾिनियूं वियूं। ॿियनि खे जेकॾहिं मिलियूं आहिनि त उन्हनि खे अलॻि अलॻि ॾिनो। जेकॾहिं अदीब परवीन खे न ॾिनो आहे त इहो गुनाह DC जो आहे, मुंहिंजो गुनाह कोन्हे। छाकाणि इहो जेको कुझु सिस्टम थींदो आहे कंहिं बि मामले ते उहो मथे CM हाउस में उनजो सिस्टम थींदो आहे। त पीपुल्स पार्टी जा सभु तहलका जा सदर वेठा आहिनि, सभु तहलकनि जा जनरल सेक्रेटरी वेठा आहिनि, सभई ज़ेली तंज़ीम जा सदर वेठा आहिनि। जेकॾहिं उन्हनि जी राय हुजे जंहिं ॾींहं ते उहे दोस्त मूंखे चवंदा त तोखे असांखे ज़िले जी सदार ते तुंहिंजी ज़रूरत कोन्हे उन वक़्त में आउं ज़िले जी सदार छॾे। सजावल ज़िले में सियासी दौर ऐं ब्यूरोक्रेसी जे हवाले खां थियल छिकताण जे हवाले खां असां ॻाल्हि ॿोल कंदासीं हितां जे सीनियर समाज अॻुवान सां। साईं तव्हां ॿुधायो त कहिड़े नोयत जा जे छिकताण आहे ऐं सजावल ज़िले खे 2 साल थी विया आहिनि। तव्हां ॿुधायो त कहिड़े क़िस्म जी डेवलपमेंट थी आहे सजावल ज़िले में? अदा इहो सुजावल ज़िलो हितां जे अवाम जी पुराणी ख़्वाहिश हुई। हर माण्हू जी ख़्वाहिश हुई त इहो ज़िलो थिए त जीअं असांजी ज़िंदगीनि में का सुठाण का नवाण अचे। पर बदकिस्मती आहे जो जॾहिं खां ज़िलो थियो आहे त हिते कंहिं क़िस्म जा तरक़ियाती कम नज़र न पिया अचनि। जेको इंफ्रास्ट्रक्चर अॻे कमु ईंदो हो ज़ाहिर आहे ज़िलो थियण सां उनजी गुंजाइश घटि आहे ऐं ज़रूरत ज़्यादा आहे त कंहिं क़िस्म जा तरक़ियाती कम नज़र न पिया अचनि। ऐं ख़ासि तौर ते हींअर कुझु अरसे में जो DC साहिबु आयो उन कुझु हिते तरक़ियाती कमु करण जे लाइ कुझु स्टेप्स वरिता त उन्हनि सां वरी सियासी माण्हुनि जी जेका आहे नठा थी पियो आहे। आउं सम्झां थो त हिन क़िस्म जे ऑफिसरनि खे हिते रहणु खपे त जीअं कुझु जेके कमकार आहिनि या जेको आम मसइला आहिनि उहे हल थी सघनि। इवन असांजा स्कूल जेके आहिनि आउं चवां त उन्हनि जूं ज़रूरतूं उन्हनि जूं जेके नीड्स आहिनि उहे बिल्कुलु पूरियूं न पियूं थियनि। गुज़िरियल 2 सालनि खां असांजे स्कूलनि खे कंहिं क़िस्म जो को तरक़ियाती कमु न मिलियो आहे, न फर्नीचर आहे, न का बिल्डिंग आहे, कंहिं क़िस्म जी सहूलियत न आहे। वञो अस्पतालनि में त उते बि साॻी हालत लॻी पई आहे। सफ़ाई जो इंतज़ाम धरम भरम लॻियल आहे। ख़बर न आहे त जेका बजट असांजी अचे थी उहो कहिड़े तरीक़े सां यूज़ थिए थी पर असांखे उनजो को बेनिफिट न पियो मिले। आउं सम्झां थो त सियासी माण्हुनि खे ऐं इंतिज़ामी अमलदारनि खे घरिजी सरजी माण्हुनि जी ज़िंदगीनि जे लाइ सोचणु खपे। ऐं जेकॾहिं इहा ज़ाती चपकलिश रही त आउं सम्झां थो के बि कम कोन थी सघंदा। इहो असांखे नुक़सानु पियो पहुचाए जेका हिन क़िस्म जो माहौल आहे। साईं तव्हां ॿुधायो त जेको हिकिड़ी सियासी दौर ऐं ब्यूरोक्रेसी में छिकताण थी आहे उनजे हवाले कहिड़े क़िस्म जो नुक़सान पए था आहिनि सजावल ज़िले खे? अदा खोड़ सारा नुक़सान पए था आहिनि। ब्यूरोक्रेसी तमामु ग़लति बि करे मेरिट जी लताड़ आहे बिल्कुलु। 12 माण्हू भर्ती कया पिया वञनि जेकी बिल्कुलु क़ाबिल सताइश ॻाल्हि आहे। सपाफ सजावलनि खे कंडेम करे थी, सॼी पीपल्स पार्टी उनखे कंडेम कयो। इंशाल्लाह 18 तारीख़ इन DC साहिब जे ख़िलाफ़ु असांजी वॾी हड़ताल आहे जंहिंजो सबूत आहे त सियासतदान ब्यूरोक्रेसी में फ़र्क़ु आहे। सियासतदान जेको चाहींदो आहे मेरिट हूंदे, असांजी कोशिशि इहा आहे त मेरिट ते न मिलनि। नौजवान जाम दरबदर थियनि पिया, इन करे असां मेरिट जे करे इहा ॻाल्हि कई आहे। असांखे ज़ाती इख़्तिलाफ़ DC साहिब सां कोन्हे। जॾहिं ॻाल्हि करे थो त आऊं मेरिट ते कमु कंदुसि। ज़िले इंतिज़ामिया जा पैसा बचाया पिया आहिनि। 3-4 महीननि खां 2-2 करोड़ बता पिया आहिनि, 6 करोड़ बता पिया आहिनि। उनजो कमु किथे आहे? सिजाली तव्हां घटियुनि जी हालत ॾिसो, तव्हां हलो पाण विज़िट करियो, ॾिठो हूंदी तव्हां पाण। को नालो सही कोन्हे, को रस्तो सही कोन्हे। आख़िर इहे पैसा बचाए केॾांहुं कंदो? घर खणी वेंदो, केॾांहुं खणी वेंदो? कमु कराइनि ते। ज़िले सदर पाकिस्तान पीपल पार्टी अरबाब वज़ीर ऐं अॻूणे उम्मीदवार पीपल पार्टी परवेज़ लगारी में कहिड़ा इख़्तिलाफ़ आहिनि?
अदा के इख़्तिलाफ़ात कोन्हे इनखे छलो वरो इशू कयो वियो आहे हींअर ई प्रेस कॉन्फ्रेंस थी हुई सभु गॾु ॾिठा हुआ इंशाअल्लाह ताला अरिड़हं तारीख़ जेको धरणो आहे डीसी ख़िलाफ़ उनमें बि गॾु हूंदासीं ज़ैली तंज़ीम बि गॾु आहिनि असांजे ज़िले सदर ते मुकमल इतमाद आहे अहिड़ी का बि ॻाल्हि कोन्हे ज़िले सजावल में PPP ऐं ब्यूरोक्रेसी विच में हलंदड़ छिकताण जे नतीजे में न फ़क़ति डेवलपमेंट जा कम मुतासिर थिया आहिनि पर हितां जे मकाई माण्हुनि जो इल्ज़ाम आहे त हितां जे डिप्टी कमिश्नर पारां कुझु ॿाहिरि ज़िलनि जा माण्हू पूर्ण भर्ती कया विया आहिनि असां ॻाल्हि ॿोल कंदासीं त मक़ामी PPP जे अॻुवाण से तव्हां ॿुधायो कहिड़े क़िस्म जो नुक़सानु पए थो आहे सजावल ज़िले में जेका छिकताण आहे सुजावल ज़िले में ॿी त का छिकताण कोन्हे पीपल्स पार्टी में बि का छिकताण कोन्हे को मसइलो कोन्हे बाक़ी रही ॻाल्हि इहा त कमनि कारनि जे हवाले सां DC साहिबु जेको रवैयो अख़्तियार कयो आहे हितां जे मक़ामी माण्हुनि सां जेको उन्हनि जो जेको इस्तेसाल थिए पियो ख़ासि तौर ते नौकिरियुनि जे सिलसिले में नौकिरियूं बि जेको आहे सो हिते काफ़ी ॿाहिरिनि माण्हुनि खे जेको सो DC साहिबु अपॉइंट कयो आहे ऐं पंहिंजी मर्ज़ी सां कयो आहे कुझु पंहिंजा रिश्तेदार मिट माइट आहिनि उन्हनि खे अपॉइंटमेंट कयो आहे उनखां अलावा ख़ासि तौर ते इंक्रोचमेंट जे सिलसिले में में बि DC साहिबु हिते तमामु घणो पीपल्स पार्टी जो नुक़सानु कयो आहे ऐं ख़ासि तौर ते पीपल्स पार्टी जो जेको ग़रीब वर्कर आहे ग़रीब वोटर आहे उनखे जेको सो उहो उन सां मुतासिर थियो आहे ऐं इंक्रोचमेंट जे नाले ते हिते जेका इंक्रोचमेंट हटाई वई आहे उहा इंक्रोचमेंट पंहिंजी जॻह ते इंक्रोचमेंट त आहे हिन खां इनकार कोन्हे पर उहो सिर्फ़ु ऐं सिर्फ़ु ग़रीब मिसकिन माण्हुनि ते उनजो असरु थियो आहे बाक़ी जेके पैसे वारा माण्हू आहिनि या सरहदी वारा माण्हू आहिनि उन्हनि ते अञा ताईं को जेको सो उन्हनि एक्शन कोन वरितो आहे न ई को कार्रवाई कई आहे बाक़ी रही की फंडनि जे हवाले सां ॻाल्हि त फंड बि जॾहिं खां ई पाण आयो आहे तॾहिं खां चवे थो त भई मूं फंड गॾु करे रखिया आहिनि ॿी जेकॾहिं तव्हां फंड गॾु करे रखिया आहिनि त उहे फंड किथे आहिनि किथे कॾहिं इस्तेमालु थींदा अञा ताईं हिन को बि जेको सो टके जो कमुकार वग़ैरह कोन करायो आहे ऐं उनखां अलावा हालत इहा आहे त तहलके काउंसिल जे मुलाज़िमनि खे अॼु 14 तारीख़ आहे अॼु ॾींहुं ताईं उनखे जेके डेली जो स्टाफ आहे उनखे अॼु ताईं पघार कोन मिली आहे इहा आहे टोटल DC साहिब जी कारकर्दगी तव्हां ॿुधायो त PPP जे अॻूणे उम्मीदवार परवीन लगारी ऐं ज़िले सदर अरबाब वज़ीर विच में कहिड़े क़िस्म जा इख़्तिलाफ़ आहिनि परवीन लगारी असांजी भेण आहे परवीन लगारी ऐं अरबाब वज़ीर साहिब जे विच में के बि इख़्तिलाफ़ कोन्हे ऐं पीपल्स पार्टी में पहिरीं ॻाल्हि तव्हांखे ॿुधायां त को बि इख़्तिलाफ़ कोन्हे पीपल्स पार्टी वारा सभु पाण में गॾु आहिनि उनजो ताज़ो मिसाल हिन ई प्रेस क्लब में जिते पाण बीठा आहियूं इन प्रेस क्लब में 2-3 ॾींहं पहिरीं अरबाब वज़ीर साहिबु तमामु हिन ज़िले जे तहलके सदरनि जनरल सेक्रेटरियुनि ज़ैली तंज़ीम जे सदरनि ऐं तक़रीबन 500 खां मथे वर्करनि सां गॾिजी हिते प्रेस कॉन्फ्रेंस कई हिन ॻाल्हि जी इहा वॾो सबूत आहे त पीपल्स पार्टी में को बि इख़्तिलाफ़ कोन्हे सभिनी जो अरबाब वज़ीर में मुकमल एतमाद आहे इतफ़ाक़ आहे अहिड़ी का ॻाल्हि कोन्हे ज़िले सजावल में पाकिस्तान पीपल पार्टी जी क़यादत ऐं जेके मक़ामी अॻुवान आहिनि उनमें कहिड़े क़िस्म जा इख़्तिलाफ़ आहिनि ऐं हितां जे पीपल पार्टी क़यादत खे वरी हितां जी ब्यूरोक्रेसी ख़ासि तौर ते डिप्टी कमिश्नर सजावल सां कहिड़े क़िस्म जा इख़्तिलाफ़ आहिनि ॻाल्हि ॿोल कंदासीं हितां जे पीपल पार्टी जे अॻुवाननि सां तव्हां ॿुधायो त कहिड़े नमूने जा इख़्तिलाफ़ आहिनि जंहिंजे करे गुज़िरियल 4-8 महीननि खां वठी डेवलपमेंट जा कम बंदि आहिनि ऐं माण्हुनि खे नुक़सानु पइजी रहियो आहे असल असांजा इख़्तिलाफ़ DC सां DC हिकिड़ो त ॿारनि माण्हुनि खे नौकरियूं ॾींदो ॿियो हिते जेको पंहिंजे मनपसंदि माण्हुनि खे जेके पार्टी जा माण्हू ई कोन्हे ऐं पार्टी जा मुखालिफ़ आहिनि उन्हनि खे नौकरियूं ॾिनो आहे असांजी जेको जदोजहद उन ते आहे इन DC खे इन जे करे असांजे ज़िले जो सदर आहे 18 तारीख़ ते हुन कॉल ॾिनी आहे ऐं इंशाअल्लाह हिते हज़ारों माण्हू गॾु थींदा DC जे ख़िलाफ़ु जेसी इहा ऑर्डर रद्द न कंदो तेसी इहा असांजी जदोजहद जारी रहंदी असल में ॻाल्हि आहे त पीपल्स पार्टी में ज़िले सजावल में को बि इख़्तिलाफ़ न आहे चंद माण्हुनि ऐं ख़ासि करे ब्यूरोक्रेट्स जंहिंमें डिप्टी कमिश्नर सजावल तंहिं कोशिशि कई त पीपल्स पार्टी में दड़ाबंदी थिए ख़बर न आहे त पीपल्स पार्टी दौर जे इक़्तिदार में गवर्नमेंट मुलाज़िम डिप्टी कमिश्नर जी पोस्ट ते वेठो आहे पर शायदि नज़रियाती तरह हू पीपल्स पार्टी जो नज़रियाती तरह मुखालिफ़ आहे कंहिं मुखालिफ़नि जी चुर्च ते हुननि इख़्तिलाफ़ पैदा कया ऐं ओपन करियां उहा ॻाल्हि त अदी परवीन लगारी जेका असांजी न्याणी आहे भेण आहे पार्टी जी टिकट होल्डर आहे ऐं असांजे लाइ क़ाबिल एतिराम आहे उनखे मिसगाइड करे ज़िले क़यादत जे ख़िलाफ़ु भड़कायो वियो पर जॾहिं हक़ीक़तूं मालूम थियूं त उन्हनि जो ठाह थी वियो जेको प्रेस में बि अची वियो ऐं खीर खंडियूं उहा असांजी न्याणी आहे ऐं को इख़्तिलाफ़ कोन्हे पीपल्स पार्टी सिर्फ़ु सिजावल ज़िलो न बल्कि ठटे ज़िले जा पूरा वर्कर उहिदेदार तहलकनि जा उहिदेदार यूनियन काउंसिल जा उहिदेदार अरबाब वज़ीर ते मुकमल एतमाद था कनि ऐं पार्टी जे ज़िले उहिदेदार जी हैसियत में ऐं मूंसां गॾु जेके बि दोस्त आहिनि इहे पार्टी जा सीनियर दोस्त आहिनि असांजो मुकमल एतमाद आहे ज़िले जे सदर मोहतरम अरबाब वज़ीर मेमन साहब ते
आम ख़्याल आहे त पाकिस्तान पीपल पार्टी में जेके इख़्तिलाफ़ आहिनि ऐं ख़ासि तौर ते ब्यूरोक्रेसी सां जेका छिकताण पई हले उन नतीजे में कम मुतासिर थियनि, तव्हां छा चवंदा? सही ॻाल्हि आहे, छाकाणि जो हिन डिप्टी कमिश्नर जे आया में पहिरीं ॻाल्हि इहा त असांखे जेको शहीद क़ाइद अवाम ज़ुल्फ़कार अली भुट्टे साहब पाकिस्तान पीपल्स पार्टी जो सिर्फ़ु बुनियादु न पातो पर उन जी आबियारी लाइ पंहिंजे ख़ानदान खे जी क़ुर्बानी ॾिनी ऐं उन जे लाइ त हिन ते मिसकिन माण्हुनि जो जेको सो मान वधे, मिसकिन माण्हुनि जी जेका सा बहितर ज़िंदगी थिए, उन्हनि जी तइलीम, उन्हनि जी सिहत, उन्हनि जे गुज़र सफ़र जे लाइ हिन पहिरियों अची इहो कमु कयो त शहीद ज़ुल्फ़कार अली भुट्टे जे उन्हनि मुजाहिदनि वर्करनि जेके ग़रीब जेको आवाम आहे जंहिंजे लाइ हुन ज़िंदगी क़ुर्बान कई, उन्हनि ग़रीबनि जा अजा जेके से झोरिया। पर हू अमीर अल मोमिनीन थियो वेठो आहे, चए थो त मूं जेको सो हिते जो जेको सो टीएम जो जेको सो जेका बजट आहे उनजो तहफ़ुज़ कयो आहे, पर तहफ़ुज़ कई आहे त आवाम खे छो नथो ॿुधाए, आवाम खे रिलीफ छो नथी मिले? ऐं सिर्फ़ु जागीर अजारादारी आहे ऐं हे ॿई ऑफिसर उहे आवाम दुश्मन आहिनि ऐं आवाम जी जेका सरकार जी जेका प्रॉपर्टी आहे उन्हनि जे लाइ बि जेका का बि हिमायत कोन था कनि। जी नाज़रीन, तव्हां ॾिठो त सिजावल ज़िले जी पीपल पार्टी जी क़यादत ख़ासि तौर ते सिजावल ज़िले जी पीपल पार्टी जी तहलके सदर इहो चयो त डिप्टी कमिश्नर जी पारां कयल अकरबा परवरी जे करे पीपल पार्टी नुक़सान पइजी रहियो आहे। अचो ॾिसूं था त डिप्टी कमिश्नर सिजावल जो छा मौक़िफ़ आहे। जी नाज़रीन, प्रोग्राम ॿियो टाइम में असां ॾिठो सिजावल जे शहरनि खे कहिड़े क़िस्म जा तहफ़ुज़ात आहिनि, असां ॻाल्हि ॿोल कंदासीं सिजावल ज़िले जे डिप्टी कमिश्नर ज़ुबैर अहमद चन्ना सां। साईं, तव्हां ॿुधायो त सिजावल ज़िले खे ठाहींदे 2 साल खनि थी विया आहिनि, कहिड़े क़िस्म जी डेवलपमेंट थी आहे ऐं छा प्रोग्रेस आहे? 2 साल खनि थी विया आहिनि, बल्कि 2 साल खां थोरो घटि अरसो थियो आहे ऐं जेका डेवलपमेंट थियणु घुरिजे उन लेवल ते थी कान्हे का। उन जी वजूहात जेके आहिनि 2-3 आहिनि। मेजर जेको आहे त असांजो जेको लाड़ो आहे ठटे ज़िले जे तरफ़ एडमिनिस्ट्रेटिवली ऐं जेके असांजा एडमिनिस्ट्रेटिव कम आहिनि, ऑफिशियल वर्क्स आहिनि, उहो अञा बि पूरी तरह मौजूदु आहे। लाड़े जो मक़सदु मुंहिंजो जेको चवण जो आहे त असांजे जेके मेजर की डिपार्टमेंट्स आहिनि, लाइक हेल्थ डिपार्टमेंट थियो, एजुकेशन डिपार्टमेंट थियो, वर्क्स एंड सर्विस डिपार्टमेंट थियो, तव्हांजो मेजर फाइनेंस जी जेका ट्रेजरी आहे उहा अञा ताईं बाइफर्केट न थी आहे। उहो जॾहिं ऐं इहे 3 अहिड़ा डिपार्टमेंट आहिनि जंहिंजे बाइफर्केशन खां पोइ माण्हुनि जो पूरो जेको ध्यानु आहे उहो ठटे खां हटी सुजावल तरफ़ अची वेंदो आहे। त इंफ्रास्ट्रक्चर जी डेवलपमेंट ऐं उनखां पोइ ह्यूमन रिसोर्स जी डेवलपमेंट इन ॿिन्ही में अञा फुक़दान मौजूदु आहे। हिन वक़्तु ताईं असां पुलिस डिपार्टमेंट ऐं रेवेन्यू डिपार्टमेंट खे कंप्लीटली सेग्रीगेट करे चुका आहियूं। असांजा रेवेन्यू मैटर्स थी वञनि ऐं एडमिनिस्ट्रेटिव जेके मैटर्स आहिनि उहे सभु पंहिंजी जॻह ते मौजूदु आहिनि ऐं थियनि वेठा। ऐं तव्हां रिसेंटली ॾिठो हूंदो जेके असांजी पंहिंजे इन रेवेन्यू डिपार्टमेंट जी बि जेका ह्यूमन रिसोर्स जी जेका शॉर्टेज हुई उहा बि असां हाणे हिन लास्ट महीने में पूरी कई आहे, जेका असां रिक्रूटमेंट कई आहे पंहिंजो। हेल्थ डिपार्टमेंट में बि असांखे लास्ट मंथ जेको आहे बजट सेपरेट थी मिलियो आहे ऐं हाणे डिस्ट्रिक्ट हेल्थ ऑफिसर असांजो अलॻि आहे जेको पूरो मैनेजमेंट ॾिसे वेठो। बाक़ी जेके डेवलपमेंट थियणु घुरिजनि उन सां गॾोगॾु जेके आहिनि त जीअं असांजो अगरि डिस्ट्रिक्ट ऑफिस आहे, हीअं हिन वक़्तु बि असां जंहिं वेठा आहियूं हीअ असांजो असिस्टेंट कमिश्नर जो ऑफिस आहे। असां हिनखे पंहिंजी लेवल ताईं थोरो घणो अपग्रेड करे हिनखे DC ऑफिस ठाहे त छॾियो, पर प्रॉपर डिस्ट्रिक्ट ऑफिस अञा ठहियो न आहे। इहे डेवलपमेंट टाइम लॻाईंदियूं आहिनि। असां हाणे हिनजी PC1 अप्रूव बि कराई आहे, पैसा बि अप्रूव थी विया आहिनि, हाणे हुनजो अञा कमु शुरू न थियो आहे ऐं कमु शुरू थींदे बि हुनखे 1-1.25 साल लॻंदो। उन खां पोइ असांजो ऑफिस ऐं SSP जो प्रॉपर ऑफिस अलॉन्ग विथ पुलिस लाइन जेका आहे उहा असांखे 1.5-2 सालनि में प्रोवाइडेड त फंड जे फ्लो में का प्रॉब्लम न थियो त असांजो सही पूरो मिलंदो। अहिड़ी तरह असांजी रिक्वेस्ट ऑलरेडी हेल्थ डिपार्टमेंट में पेंडिंग आहे त डिस्ट्रिक्ट तव्हां हॉस्पिटल ॾिठी हूंदी या अॼु बि तालका हॉस्पिटल जी लेवल ते आहे। उन जी अपग्रेडेशन खां पोइ सिर्फ़ु इंफ्रास्ट्रक्चर जी अपग्रेडेशन न बल्कि हींअर असां वटि अगरि 27 स्पेशलिस्ट आहिनि त उहो जॾहिं अपग्रेड थींदी आहे त डिस्ट्रिक्ट हेडक्वाटर हॉस्पिटल में हर माइनर डॉक्टर जो माने कि डिज़ीज़ जो हिकिड़ो स्पेशलिस्ट माने 54 स्पेशलिस्ट हुजणु ज़रूरी आहिनि, उहे अञा न थिया आहिनि। इन जो मक़सदु इहो आहे त असां इंफ्रास्ट्रक्चर त न थियो आहे पर उन खां गॾु जेको ह्यूमन रिसोर्स जी डेवलपमेंट आहे उहा पूरा प्रॉपर तरीक़े सां न करे सघिया आहियूं, उन में बि अञा टाइम खपंदो। असां कोशिशि कयूं वेठा ऐं हिकिड़ो प्रपोज़ल ऑलरेडी मौजूदु हुयो साल खनि पहिरियां त जंहिंमें डेडिकेटेड पैकेज हुयो न्यूली क्रिएटेड डिस्ट्रिक्ट में। उन में हिकिड़ो ही डिस्ट्रिक्ट हुयो, हिकिड़ो डिस्ट्रिक्ट कराची में थियो, कंबर शहदाद कोट बि नओं डिस्ट्रिक्ट ठहियो। उन जो पैकेजिस हुया त उन्हनि में जेका बि इंफ्रास्ट्रक्चर डेवलपमेंट थींदी उहा उन में कंप्लीट थिए। पर लास्ट ईयर खां वठी असांजी जेका थोरी बैड लक रही आहे उहा इहा आहे त उहो जेको पैकेज आहे उन में स्मूथली फंड्स रिलीज़ न थी सघिया आहिनि। हाणे रिसेंटली असां कुझु काफ़ी शयूं जेके आहिनि प्रायोरिटाइज़ कयूं आहिनि जंहिंमें असांखे फंड्स रिलीज़ थियणु शुरू थी विया आहिनि ऐं तमामु रिसेंटली थिया आहिनि। तंहिंजे करे रिज़ल्ट उहो असां तव्हांखे ग्राउंड ते ॾिसण में न ईंदो, उहो रिज़ल्ट ॾिसणु अचण में थोरो टाइम लॻंदो।
ऐं पंहिंजी हैसियत ते एतिरो सेटिस्फाइड न आहियां जो चई सघिजे त मां चवां त डिस्ट्रिक्ट कंप्लीटली सेग्रीगेट थी चुको आहे, थियो कोन्हे। पर मां इन लेवल ते ज़रूरु सेटिस्फाइड आहियां त असांजी जेका हर लेवल ते हर सेक्टर में, चाहे उहो हेल्थ हुजे, एजुकेशन हुजे, उन में असां कंहिं पॉज़िटिव साइड ते वञूं ज़रूरु पिया ऐं ग्रेजुअली असां इम्प्रूव कयूं पिया। टाइम लॻंदो, हाणे केतिरो थो लॻे मां टाइम लाइन एक्ज़ैक्टली तव्हांखे ॾेई नथो सघां। रिसेंटली जेके इंडक्शन्स थियूं आहिनि, जेके भर्तियूं थियूं आहिनि, उनमें तव्हां मेरिट खे कीअं था ॾिसो? ॾाढो कॉम्प्लिकेटेड सुवालु आहे। उनजी वजह इन करे इहा आहे त मेरिट असां वटि जेके मुंहिंजी कॉम्पिटेंसी जे अंदरि हुयूं पोस्टूं, उहे हुयूं 1 खां 7 ग्रेड ताईं, या रिसेंट जेको नोटिफिकेशन थियो आहे हुन में असां 12 ग्रेड ताईं अपॉइंटमेंट करे सघूं पिया। उन खां मथे जेकी बि पोस्टूं आहिनि उहो बोर्ड ऑफ रेवेन्यू या कमिशनर लेवल या डिपार्टमेंटल लेवल ते पोस्टूं थियनि थियूं। असां हथुल इम्कान कोशिशि कई आहे त असां मेरिट खे इंश्योर कयूं। उनजो मां रीसेंट एग्ज़ाम्पल ॾींदुसि। मुंहिंजो न आहे ख़्यालु त हिस्ट्री में कॾहिं बि जूनियर क्लर्क जी पोस्टुनि लाइ टेस्ट थी वियो हूंदो। मूं वटि 1100 साढा 1100 एप्लीकेशन्स आयूं, असां उन्हनि जो हिते कॉलेज में टेस्ट करायो हुयो ऐं उन मां जेके शॉर्टलिस्ट थिया हुआ 80 खनि ॿार, उन्हनि जो असां इंडिविजुअल इंटरव्यू करायो। उन मां पोइ असां उन्हनि 80 ॿारनि मां असां जेके बि असां वटि 20-21 पोस्टूं हुयूं उन्हनि खे असां अपॉइंट कयो आहे। ऐं सभु जेके बि अपॉइंटमेंट थियूं आहिनि, अॼु मां पाण तसली आहे मूंखे त जेके बि जिते अपॉइंटमेंट थिया आहिनि उहे सभु छोकिरा लिखण बि ॼाणनि, पढ़ण बि ॼाणनि ऐं उहो पंहिंजे लिमिटेड इन सुजावल जे एनवायरमेंट में बेस्ट ऑफ द बेस्ट आहिनि। तंहिंजे करे मां पाण एतिरो कॉन्फिडेंट आहियां त असां मेरिट खे जेतिरो मैक्सिमम थी सघियो आहे असां उनखे अपील कयो आहे। TMA जी जेका डेवलपमेंट आहे उनजा फंड्स फ्री थियल आहिनि, कहिड़ो रीज़न आहे जो 3-4 दफ़ा टेंडर थियो आहे ऐं कमु कोन था थियनि? एक्चुअली फंड फ्रीज़ न आहिनि थियल। फ्रीज़ में इशूज़ आहिनि तमामु घणा। इशूज़ हिकिड़ो त इहो हुयो त जेके 2012 में जेके बि हिन डेवलपमेंट कमु कराया हुआ उन जे मथां कुझु इंक्वायरियूं हलनि पियूं। पोइ वरी जॾहिं इंक्वायरियुनि सां गॾोगॾु असांजे मथां प्रेशर इहो हो त जेसि ताईं इहे जेके पैसा असां सेव कया आहिनि, इहे जेके असांजे अकाउंट्स में पिया आहिनि, उन्हनि खे उन्हनि माण्हुनि जंहिंजी आउटस्टैंडिंग लाइबिलिटीज़ उन में उन्हनि जेके क्लियर कयो वञे। पोइ बाद में लोकल गवर्नमेंट डिपार्टमेंट असांखे क्लियर इंस्ट्रक्शन्स ॾिनियूं त उहे लाइबिलिटी छाकाणि त अंडर जेके आहिनि उहे सबज्यूडिस आहिनि, उहे अॻे मैटर अञा डिसाइड न थियो आहे। तंहिंजे करे उन्हनि खे जेसि ताईं मैटर डिसाइड न थिए उहो पेमेंट न कयो वञे। उन खां पोइ असां हाणे रीटेंडर कया आहिनि रिसेंटली लास्ट 1 मंथ ऐं हिकिड़ो महीनो थियो आहे। उन में असां सभिनी टाउन कमिटीज़ में जेके बि प्रोजेक्टेड सेविंग्स आहिनि, एग्ज़िस्टिंग नहीं प्रोजेक्टेड जेके जून ताईं सेविंग्स आहिनि, उन जे मुताबिक़ असां टेंडर करे छॾिया आहिनि। टेंडर करण खां पोइ जीअं मां तव्हांखे पहिरियां ॿुधायो त असां वटि रिसोर्स कंस्ट्रेंट तमामु घणो आहे। मां तव्हांखे एग्ज़ाम्पल ॾियां हिन ॻाल्हि जो त मूं वटि जॾहिं बिल्डिंग जा पैसा आहिनि त मूं वटि बिल्डिंग जो एक्सचेंज मौजूदु कोन्हे को, त छाकाणि त इहो सॼो कमु जेको एग्ज़ेक्टिव इंजीनियर जो हूंदो आहे उहो कंदो आहे। अहिड़ी तरह इहो त मां तव्हांखे हिकिड़े सुठे डिपार्टमेंट जी ॻाल्हि थो कयां त जंहिंजो एक्सचेंज असां वटि मौजूदु कोन्हे, की जेके रेफरेंस असां बार बार मथे मोकिलींदा रहिया आहियूं। अॼु सुबुह बि मुंहिंजी ॻाल्हि थी आहे सेक्रेटरी वर्क्स एंड सर्विस सां त असांखे पंहिंजा कॉम्पिटेंट ऑफिसर्स ॾिना वञनि जेके हिन जॻह ते असां उन्हनि खां कमु वठी सघूं। इहो आहे हिकिड़े डिपार्टमेंट जी ॻाल्हि। सेम कंस्ट्रेंट जेको असां वटि रिसोर्स जो आहे असां टाउन ऑफिसिस में मौजूदु बि आहे। असां वटि टेक्निकल हैंड मौजूदु आहे कोन। रिज़ल्टेंटली असां छा था कयूं त असां आउटसोर्स था कयूं टेक्निकल हैंड ॿियनि डिपार्टमेंट, जीअं मूं पब्लिक हेल्थ इंजीनियर जे कुझु इंजीनियर्स खे चयो आहे त उहो असिस्ट कनि असांखे। अहिड़ी तरह असां बिल्डिंग वारनि खे चयो आहे त असांखे असिस्ट कनि। उन कोऑर्डिनेशन में डिले ज़रूरु थींदो आहे ऐं उहो डिले असांखे लॻे पियो। एज सच का अहिड़ी ॻाल्हि कान्हे का। असां बठोर में तक़रीबन सभिनी कमनि वारनि खे जेको आहे वर्कआउट ॾेई चुका आहियूं। अॼु असांजी मीटिंग में इन सिलसिले में क़ाइमु मतिलबु असां रखी आहे त असां जेके सुजावल में आहिनि उहे बि कमु शुरू कराए छॾियूं। अहिड़ी तरह असां जाती ऐं शाबंद में जेके टेंडर कराया आहिनि उन्हनि सां बि असांखे जेको आहे विदिन वीक और सो असां उन सभिनी खे वर्कआउट ॾेई छॾींदासीं। जी नवीन, तव्हां ॾिठो त डिप्टी कमिश्नर सुजावल सिंध टीवी सां ॻाल्हाइण चयो त पाकिस्तान पीपल पार्टी जे अॻुवान जा इल्ज़ाम बिल्कुलु गैर मुस्तनद आहिनि। उन ॻाल्हि परीन लघारी चवणु हो त अरबाब वज़ीर साहिब जो कंहिं क़िस्म जो को बि इलाक़ या ठा न थियो आहे। असां ॻाल्हि ॿोल कंदासीं इन समूरी सूरताल ते, ख़ासि तौर ते पीपल पार्टी जे अंदरूनी छिकताण ऐं पीपल पार्टी जे ज़िली सदर पारां डिप्टी कमिश्नर सुजावल सां कयल इख़्तिलाफ़नि जे हवाले खां हितां जे सीनियर सियासी अॻुवान ऐं अॻूणे सिंध असेंबली जे मेंबर साईं मुज़फ़र लॻारी सां तव्हां ॿुधायो त कहिड़े नोए ते इख़्तिलाफ़ आहिनि, ख़ासि तौर ते पाकिस्तान पीपल पार्टी विच में ऐं पीपल पार्टी जा डिप्टी कमिश्नर सां कहिड़े नोए ते इख़्तिलाफ़? DC साहिबु असांजो टना साहिबु जॾहिं खां आया आहिनि हिते तॾहिं खां पहिरियों थियो इंक्रोचमेंट वारो सिलसिलो शुरू थियो। इन में आया पे माण्हू ग़रीब विया पे, बहरहाल उहो जेको कुझु थियो असां हिन में चंदा पीपल्स पार्टी क़यादत असां सां एग्रीमेंट कई आहे त तव्हां भले जेके आहिनि नाजाइज़ आहिनि इन्हनि खे शयुनि खे ख़तमु कयो वञे। पर उन में ज़ाहिर आहे पोइ कहिड़ा माण्हू बची आया हलिया जेके माण्हू पुराणा वेठल हुआ ऐं उन्हनि खे पंहिंजा हक़ ॾिना वञनि हा, उन्हनि खे NOC ॾिनियूं वञनि हा, छो जो क़दीमी वेठल हुआ।
उन्हनि खे बिना इतला जे इहो सभु कुझु थी वियो हलो। बहरहाल उहो थी गुज़रियो। असांजा जेके इख़्तिलाफ़ आहिनि से असां इलेक्शन कई पीपल्स पार्टी जॾहिं शिराजी बिरादरान छॾे विया हलिया त उन्हनि वटि कैंडिडेट जी पोजीशन जेके बि हुआ उहे एतिरा कमज़ोर हुआ जो उन्हनि खे पीपल्स पार्टी टिकट न पई ॾिनी। आख़िर उन्हनि असांखे टिकट ॾिनी। मुंहिंजो पेपर रद्द थी वियो किन विश्वास जे करे। कवरिंग में मुंहिंजी नंढी भेण सिस्टर आदि परवीन फार्म भरायो, फार्म बहाल थी वियो हलियो। हिननि मूंसां राब्तो कयो त बाबा असांखे कैंडिडेट कोन्हे, असांखे माण्हू ॾियो। त असां अधी इलेक्शन कराई। थोरो टाइम बि असांखे तक़रीबन 14-15 ॾींहं मिलियो इलेक्शन में वर्क करण में। इलेक्शन असांजी कंहिंसां हुजे, ज़ाहिर आहे शिराज़िन सां जेके 25-30 सालनि खां वठी हिते असांजे ज़िलनि ते हुकुमरानी कई आहे उन्हनि, ऐं हुकुमरानी बि उहा जेकी फ़िरौनियत वारी हद ताईं। हर माण्हू ख़ौफ़ ऐं डप में जेको डपु उन्हनि खे छाइलो। असांजे मैदान में अचण खां पोइ बहरहाल दुनिया खे इहा ख़बर हुई त भई लगारी वरी बि जेको त मैदान में लहंदा त असांखे माराईंदा कोन। असां इलेक्शन कई ऐं भरपूर तरीक़े सां असां उन्हनि ॾींहुं मुक़ाबिलो कयो ऐं उन में असांखे एतिरो यकीन आहे, छा दुनिया चए पई असां इलेक्शन खटी आयासीं, पर उन में असां सां जुडिशनल नांदिलियूं थी वियूं। जेको सॼे मुल्क में आहे, जंहिंजे लाइ हींअर कमीशन वेठी आहे, असांजा केस हलनि पिया। इंशाअल्लाह असीं बि हिन कमीशन में वञूं पिया। हाणे 2 साल तक़रीबन थियण वारा आहिनि गवर्नमेंट खे, पर असांखे ईअं नज़रअंदाज़ कयो वियो आहे जहिड़ो कर असां पार्टी जो हिसो ई न आहियूं। जी डिप्टी कमिश्नर सिजावल ऐं पीपल पार्टी सिजावल जे अॻवाननि में थींदड़ छिकताण जे नतीजे में माण्हुनि जा इल्ज़ाम आहिनि त डिप्टी कमिश्नर सिजावल ॿाहिरि जे माण्हुनि खे मुक़ररु कयो आहे। जेतोणीकि तव्हां ॾिठो त डिप्टी कमिश्नर पंहिंजे मौक़िफ़ में ॿुधायो त समूरियूं नौकरियूं मेरिट ते कयूं आहिनि। असां ॻाल्हि ॿोल कंदासीं हितां जे PPP सिटी सदर सां। तव्हां ॿुधायो त कहिड़े क़िस्म जा इख़्तिलाफ़ आहिनि तव्हांजा ऐं जेका ज़िले जी ब्यूरोक्रेसी? साईं, असांजा को इख़्तिलाफ़ इन ॻाल्हि जो कोन्हे। इख़्तिलाफ़ आहिनि DC सां त ज़िले जे ग़रीब माण्हू जे मसइलनि ते इख़्तिलाफ़ आहिनि। इख़्तिलाफ़ जेके असांजा आहिनि त हिते जे माण्हुनि जो हक़ खायो वियो आहे। हिते जे माण्हुनि जे तव्हांजी पोजीशन इहा ॾिठी आहे त सुजावल में हज़ारे ज़िले में नाम माण्हू वीचारा छोकिरा नौजवान बेरोज़गार रुलनि पिया। अव्हांखे इहा बि ख़बर आहे त असां ज़िलो इन लाइ कोन ॻोल्हियोसीं त सुजावल ज़िलो बसि असांखे थी मिले त उतां ॿारनि जी लोध असां वटि अची सुजावल में पिचे ऐं उहा अची नौकिरी करे। हिते जा मक़ामी माण्हू, हिते मक़ामी मिसकिन ग़रीब पढ़े लिखियल छोकिरा जिन जा माइट मज़दूरी करे पंहिंजे बचनि खे पढ़ायो आहे, उहे बेरोज़गार थियो वेठा हुजनि ऐं उनखे रोज़गार न मिले। ऐं नवाब शाह जेका बाबा दादू खां ऐं कंदकोट खां माण्हू अचनि हिते जी भर्ती थियनि। असां ॾोह कहिड़ो कयो सुजावल जे माण्हुनि। असां जी जहिड़ो डिप्टी कमिश्नर सुजावल सां इन लाइ करे आहे त बाबा हिते जे मक़ामी माण्हुनि खे रोज़गार ॾिनो वञे। ऐं हिते जेकॾहिं तव्हां असां ते चओ था त मूं तिलका कांसे जेकी बजट असां बचाई आहे ऐं उहा जेकी बजट 1 करोड़ 40 लख रुपया अचे थी, उन खां अलावा जेकी रिकवरी जेकी आहे तक़रीबन आउं सम्झां थो 2 खां 3 लख रुपया रिकवरी इन जी ॿी बि आहे। इहे टोटल रिकवरी गॾु करे ऐं हिते पघार जेको आहे राति ॾिनो वियो आहे। तव्हांखे ख़बर आहे त अॼु तारीख़ कहिड़ी आहे? जेके हिन हिते जा बेलदार आहिनि, हिते जा जेका सीपर कमु था कनि, हिते तिलका कमु राति जो पघार न वञे, राति जो ॿार आहिनि। ऐं असांजी घटियुनि में हलो, असांजे शहर में तमामु विज़िट करियो, अव्हांखे ख़बर पए त सुजावल जो शहर जी हालति केतिरी गंदी ऐं बुरी आहे। तक़रीबन हिते जीअं डिप्टी कमिश्नर मुक़ररु थियो आहे उन ॾींहुं खां वठी असांजे शहर जो स्प्रे बंदि थी वियो। शहर में मच्छर जो अज़ाब आहे। लाइट जेकी आहे कान, उनजे हुजे माण्हू वीचारा कीअं था वक़्तु गुज़ारीनि उहो असांखे ख़बर आहे। हिते मकाई माण्हू आहियूं, ऐं मिसकिन तबिके सां वास्तो रखां थो। मूं ॿार माण्हू आहियां, पर मूंखे ज़ाती ख़बर आहे त हिते जे माण्हू सां वॾो ज़ुल्म आहे। असीं सन TV न्यूज़ जे तरफ़ां इहा पुरज़ोर अपील था करियूं त ख़ुदा रा हिते जे माण्हुनि जो आवाज़ु ॿुधो, अहिवाननि ते पहुचायो इहो असांजो आवाज़ु। त असां हिते ज़िलो घुरी वॾो ॾोह कयोसीं त उन जी अड़ा में असांजे हिते मिसकिन माण्हुनि जा अझा तबाह कया विया। हिते मिसकिन माण्हुनि खे बेरोज़गार कयो वियो। हिते जे माण्हुनि खे रोज़गार मां हटाए करे ॿारजी माण्हुनि खे अहमियत ॾिनी वई, उन्हनि माण्हुनि खे रोज़गार ॾिनो वियो। डिप्टी कमिश्नर आहे चयो त आउं हिकिड़ो अमीरुल मोमिनीन आहियां, मूं वटि जेको आहे से माना आउं हिकिड़ो ईमानदार थी वेठो आहियां। पर तव्हां वेठा आहियो, तव्हांजे रूबरू चयो त मूं 15 माण्हुनि खे नौकरी ॾिनी आहे, पर हिते उन पंहिंजा मिट माइट जेके आहिनि उनखे नवाज़ियो आहे। PPP जी मक़ामी क़यादत पारां हितां जी ज़िले जी ब्यूरोक्रेसी मथां इल्ज़ाम हयो वियो आहे त उन्हनि पारां
जेके माण्हू भर्ती कया आहिनि उहे ॿाहिरि जा आहिनि ऐं उन हवाले खां पाकिस्तान पीपल पार्टी जे उमेदवारनि खे इतफ़ाक़ में न वरितो वियो आहे। साईं तव्हां ॿुधायो त जेका हीअ सूरत हाल आहे छिकताण वारी उनखे तव्हां कीअं ॾिसो? ही जेको असीं ॿुधूं पिया DCO साहब जेके गैर मुक़ामी माण्हू भर्ती कया आहिनि, गैर मुक़ामी माण्हू जेके भर्ती कया आहिनि ऐं 12 ज़िलनि जा, ऐं हिते मक़ामी माण्हुनि खे तमामु घटि ऑर्डर मिलिया आहिनि ऐं ॿाहिरि जे माण्हुनि खे जेके ऑर्डर निकिता आहिनि तमामु ग़लति आहे ऐं असीं उन लाइ जेको सो कोशिशि में आहियूं त उहे ऑर्डर रद्द कराए हिते मक़ामी माण्हुनि खे ॾिना वञनि। ज़िले सजावल में सियासी बहिरान जे करे डिस्ट्रिक्ट ब्यूरोक्रेसी पारां जेके भर्तियूं कयूं आहिनि उन हवाले खां असां ॻाल्हि ॿोल कंदासीं हितां जी अॻूणे MP उमेदवार पाकिस्तान पीपल पार्टी जी परवीन लगाड़ी सां। ऐं त ॿुधायो त तव्हां जेको हींअर डिस्ट्रिक्ट ब्यूरोक्रेसी ख़िलाफ़ु तव्हां एतिराज़ु कयो आहे, तव्हां कहिड़े क़िस्म जा एतिराज़ आहिनि? मूंखे एतिराज़ आहिनि पंहिंजो DC ज़िले जो सदर आहे त इन्हनि ॿिन्हिनि मिली भगत करे हिकिड़ा त ॿाहिरि जे डिस्ट्रिक्ट जा माण्हू जेके से रखिया आहिनि कि इहो ऑर्डर कैंसिल करे ऐं असांजे डिस्ट्रिक्ट में जेके बेरोज़गार नौजवान आहिनि उन्हनि खे रोज़गार ॾिनो वञे। ऐं ॿियो जेको इंक्रोचमेंट जे नाले ते जेको हिननि नुक़सानु कयो आहे शहर जो, ऐं जीअं ग़रीब माण्हू जो घर ढहे पियो, ग़रीब माण्हू जो रोज़गार ख़राबु थिए पियो ऐं उन सां साॻी वॾा शॉपिंग सेंटर आहिनि उहे बचाया पिया वञनि ऐं बंगला बचाया पिया वञनि। त इहे इन अहिड़े क़िस्म जूं ॿिया कुझु करप्शन आहिनि जेके हे करे रहिया आहिनि, त उन्हनि ते एतिराज़ आहे असांखे। हिन सॼी सूरत जे बारे में जेका पाकिस्तान पीपल पार्टी की क़यादत आहे उनखे का शिकायत कई आहे? बिल्कुलु असां हाणे शिकायत कंदासीं जॾहिं हे ॿई मञण खां तयारी कोन्हे ऐं असांखे जेको सो कॉपियूं बि हथु पयूं आहिनि जेके हिननि ॿाहिरि जा माण्हू रखिया आहिनि त उहे हाणे असां सबूत पंहिंजी पार्टी जी आला क़यादत खे सबूत पेश कंदासीं इंशाल्लाह। अच्छा, इहो चयो पियो वञे त तव्हांजे विच में हीअं जेको ज़िली सदर आहे अरबाब वज़ीर मेमण उन विच में जेके इख़्तिलाफ़ आहे उहो सेटल थी विया आहिनि, तव्हां उनजे करे मुज़ाहिरे जी कॉल वापसि वरिती? न अञा असां मुज़ाहिरे जी कॉल वॾी ॻाल्हि कोन्हे, असां कॉल वापसि सिर्फ़ु इन जे करे वरिती आहे त असां पहिरियां पंहिंजे आला क़यादत खे इतमाद में वठूं, पहिरियां असां उन्हनि खे ॿुधायूं त भई हीअ सूरत हाल थी रही आहे असांजे ज़िले में, असांजो ज़िलो तबाह ऐं बर्बादु थी रहियो आहे, जिन असांजे ज़िले खे बचायो वञे, असांजे ज़िले में बेरोज़गार नौजवाननि खे रोज़गार ॾिनो वञे, ॿाहिरि जा माण्हू छो? पाकिस्तान पीपल पार्टी जे सदर अरबाब वज़ीर सां आहिनि या डिप्टी कमिश्नर सजावल सां, ऐं कहिड़ो सबबु आहे? असां ॿिन्हिनि सां, छो जो असांजे ज़िले जो सदर आहे उन इहे ॻाल्हियूं जेके मूं खयूं आहिनि से हुनखे खणणु खपंदियूं हुयूं पहिरियां, ऐं अञा ताईं उन ते कुझु बसि हिकिड़े ॾींहुं DC जे ख़िलाफ़ु करे थो प्रेस कॉन्फ्रेंस, ॿिए ॾींहुं वरी बि हुनजे हिमायत में। अच्छा, तव्हां ॿुधायो कहिड़े नोए त इख़्तिलाफ़ात आहिनि तव्हांखे डिप्टी कमिश्नर सजावल सां? हा, मूंखे पहिरियां बि मूं इहो ॿुधायो आहे त मूंखे जेके हिननि ॿाहिरि जा माण्हू जेके रखिया आहिनि, ॿाहिरि जा मतिलबु ॿियनि डिस्ट्रिक्टनि जा, ॿियनि ज़िलनि जा, त मूंखे इहो आहे हीअ मूं वटि कॉपी ऑर्डर कॉपी आहे जेका ज़ुबैर चन्ना जेको सो उहो ऑर्डर कढियो आहे, ऐं इन खां अलावा काफ़ी आहिनि 15 खनि आहिनि ऑर्डर जेके हिन ॿाहिरि जा माण्हुनि खे ऑर्डर ॾिना आहिनि, त उहे कैंसिल कया वञनि ऐं असांजे ज़िले जे माण्हुनि खे ॾिना वञनि, मुंहिंजो इहो मुतालबो आहे। इहो चयो पियो वञे त कुझु जाली ऑर्डर कया विया आहिनि? जाली ऑर्डर बि हेल्थ में अञा लिस्टूं अञा तयारु मस्तु ठहियूं आहिनि, त अञा उते CM वटि पहुतियूं बि न आहिनि त हे ऑर्डर जेके आहिनि से ॾियनि पिया कूड़ा। केरु मुलवस आहे तव्हांखे? इन्हनि में ज़ाहिर आहे पंहिंजो DC, हा उहो बिल्कुलु उन जी मिली भगत आहे ॿिन्हिनि जी। अहिड़े सदर खे हटाइणु खपे जेको ज़िले खे तबाह करण में लॻो पियो आहे। इताद थियो आहे ॿीहर तव्हां छा थियो आहे अरबाब वज़ीर साहिब सां, उहो कहिड़ी बुनियाद ते थियो आहे? छा सिर्फ़ु इन बुनियाद ते थियो आहे त पाण चवे थो त न DC मुंहिंजी बि नथो ॿुधे, त असां चयोसींसि त DC खां तो पोइ पुछ न, तुंहिंजो कमु आहे न, इहो जेको मूं खई आहे ॻाल्हि उहा तव्हांखे पहिरियां करणु खपंदी हुई, जेका प्रेस कॉन्फ्रेंस हिन कई आहे सेम मुंहिंजूं ई ॻाल्हियूं हिन दोहरायूं आहिनि, त इहे पहिरियां छो न कई? 18 तारीख़ ते गॾिजी मुज़ाहिरो कंदा? अरबाब वज़ीर ते बि त हणा पई न, वो बि त हिन में मुलवज़ आहे न, ॿिन्हिनि जी मिली भगत आहे, त आउं वरी अरबाब वज़ीर सां गॾु कीअं वेंदसि? सजावल ज़िले में सियासी दौर ऐं ब्यूरोक्रेसी विच में थींदड़ छिकताण जे हवाले खां असां ॻाल्हि ॿोल कंदासीं तव्हां सीनियर साफ़ी हिदायतुल्ला खट्टी सां। तव्हां ॿुधायो त कहिड़े क़िस्म जो नुक़सानु पए थो आहे जेको छिकताण आहे
इहा तव्हांजे ख़्याल में त ज़ाती मफ़ादनि जी जंग आहे या इन जो को उसूली जहिड़ो आहे कमनि जे वारे खे तव्हां छा चवंदा? हक़ीक़त इहा आहे त जीअं सुजावल ज़िले वजूद में आयो त माण्हू ॾाढो ख़ुशि थिया त हीउ ज़िलो वॾो तरक़ी कंदो ऐं हिते जे माण्हुनि खे नौकरियूं मिलंदियूं ऐं तरक़ियाती कम बि थींदा, माण्हू ॾाढा सुखिया ऐं सताबा थींदा। बदबख़्ती इहा आहे त ज़िले जो दर्जो ॾियण खां पोइ काफ़ी वक़्त खां पोइ वरी सिंध सरकार खे सुञाण थी, तंहिं असांखे वरी करप्ट DC जेको असां मुक़ररु करे ॾिनो, उन अची करे ॿियो कुझु कोन थियो, करोड़नि रुपयनि जा बंगलो ठाहे वियो ऐं करोड़े रुपया जेके से इन्हनि ऑफिसुनि ते मरम्मत करे ऐं पोइ इहा सियासी जंग जीअं उन वक़्त खां वठी करे इन पोज़ीशन में छॾे रवानो थियो, उनखां पोइ वरी हीअ सूरत हाल थी। हीअ सूरत हाल बुनियादी तरीक़े सां जेका आहे सा अवाम जी भलाई लाइ कोन्हे आई, त को हिन मंझि इहा चीज़ जेका थिए पई या हीअ वेड़ थिए पई, इहो सिधो सही तरीक़े सां अवाम जो नुक़सानु थिए पियो, सुजावल ज़िले खे हथु वठी तबाह कयो पियो वञे, पोइ चाहे उन में कामोरो हुजे चाहे सियासी माण्हू हुजनि। हक़ीक़त इहा आहे त पीपल्स पार्टी जा 7 सालनि जे दौरान जेका ॿोॾ आई, उन ॿोॾ में थोरो थको कमु जेको क़ुर्बान हो मंगसी उन जे वक़्त में थियो, वरी कुझु थोरो थको कमु जेको थियो सो पीर हिते असां वटि पीर हक़ानी हो उन जे वक़्त में थियो। उन खां पोइ कमु जीअं तरक़ियाती कम वारो सिलसिलो बंदि आहे। किस्त उहा ई जेका आहे सा अचे पई। अॼु आऊं ॿुधूं था त 5 महीना थिया आहिनि, हे पैसा भत्ता सियासी समाजी साफ़ी सभिनि जा भत्ता बंदि थिया आहिनि, तंहिंखां पोइ रक़म जेका आहे सा का वञी 4 या 5 महीननि में 2 करोड़ 80 लख रुपया ॿुधण में आई आहे जमा थी आहे। हाणे तव्हां जेकॾहिं अंदाज़ो लॻायो 5 महीननि में 2 करोड़ 80 लख रुपया जमा थी आहे त 7 सालनि में इहा रक़म जेकॾहिं इन इलाइक़नि ते वई ख़र्च थी आहे त तव्हां सम्झो था त हिन सुजावल ज़िले जी हर गटी जेका हुजे आहे उहा बाक़ाइदे पुख़्ती हुजे आहे, हर जेको ॻोठ हुजे आहे उते तव्हांखे फिल्टर प्लान जी स्कीम नज़र अचे आहे। पर इहे सभु तव्हां वञी रिकॉर्ड खोलियो त उहे रक़मूं केॾां वियूं, केॾा बंगला बोस थी वियूं। ऐं अॼु बि जेका सूरत हाल आहे, अॼु बि हीअ जेका वेड़ आहे उहा वेड़ इन ई ते आहे। इन में को इहो कोन्हे त को अवाम जी भलाई लाइ का वेड़ कजे थी, अवाम जी भलाई लाइ वेड़ थी कोन आहे। हिते वेड़ जेका हले पई सा पंहिंजे ज़ाती मफ़ादनि लाइ वञे पई। तव्हां मूंखे ॿुधायो हिन खां वॾो ज़ुल्म ॿियो कहिड़ो थींदो? सुजावल जो शहर जेको तव्हां सम्झो त 35 साल पोइते वञो तॾहिं जी सुजावल जी शहर जी आबादी 15,000 माण्हुनि ते मुश्तमिल आहे, तॾहिं टाउन कमेटी आहे। अॼु 1.5 लख जी आबादी थियण खां पोइ बि सुजावल टाउन म्यूनसिपालिटी जो दर्जो ॾियण बदिरां टाउन कमेटी आहे। उन जा मेन कारण कहिड़ा आहिनि? सुजावल पीपल्स पार्टी जा चूंडियल नुमाइंदा, सुजावल शहर जा कोन्हे। पीपल्स पार्टी ज़िले क़यादत तव्हांजे हिन सुजावल जी शहर जी कोन्हे। उहे जिन इलाइक़नि जिन शहरनि जा आहिनि उन्हनि जा मफ़ाद उन्हनि सां साड़ी आहिनि। इन करे बीह करे सुजावल खे हिननि जीअं तबाह कयो आहे, ऐं सम्झां थो माज़ी जो जहिड़ो ख़ूबसूरत शहर हो अहिड़ो हिन वक़्तु जेको सो आसार क़दीमा हिननि बीह करे इन तरीक़े से सुजावल खे तबाह कयो आहे। ज़िले सुजावल में पाकिस्तान पीपल पार्टी ऐं हितां जी ब्यूरोक्रेसी विच में हलंदड़ इख़्तिलाफ़ जे नतीजे में हितां जी आवाम सख़्तु मुतासिर थियो आहे। न फ़क़ति इहो पर हितां डेवलपमेंट जा कम ऐं हिते थींदड़ भर्तियुनि जे हवाले खां मुसलसल मुंझारनि जो शिकार रहियो आहे। ज़रूरत उन ॻाल्हि जी आहे त हिन ज़िले अंदरि सियासी क़यादत ऐं मक़ामी ब्यूरोक्रेसी विच में थींदड़ छिकताण खे ख़तमु करायो वञे। कैमरामैन फारूक जान सां गॾु ग़ुलाम सिंह ख्वाजा, ब्यूरो टाइम ठठू।